ॐ श्रीमते राघवेन्द्राय सर्वाभीष्टप्रदायिने मन्त्रालय निवासाय गुरुराजाय मङ्गलम्। श्रीमते राघवेन्द्राय सर्वाभीष्टप्रदायिने मन्त्रालय निवासाय गुरुराजाय मङ्गलम्। सीतापते विधिकरार्चितकूर्मराज भण्डारतो नृहरितीर्थमुनीन्द्रलब्धा आनन्दतीर्थमुनिवंश्य यतीन्द्रपूज्य श्रीमूलराम भवतात्तव सुप्रभातम्। सीतापते विधिकरार्चितकूर्मराज भण्डारतो नृहरितीर्थमुनीन्द्रलब्धा आनन्दतीर्थमुनिवंश्य यतीन्द्रपूज्य श्रीमूलराम भवतात्तव सुप्रभातम्। श्रीरामदूत हनुमन्यदुनाथ दास श्रीभीमसेन वररौप्य पुरावतार श्रीव्यासहृत्प्रिय नमामित शुद्ध बुद्धे श्रीमध्वराज भवतात्तव सुप्रभातम्। ब्रह्माज्ञयादिति कुले बहुदोषपूर्णे जातो विभक्तिभरितो भुवनम् समस्तम् योऽपि बभोति विशताम् वरशङ्कुकर्ण श्रीराघवेन्द्र भवतात्तव सुप्रभातम्। दैत्येश्वरम् हरिविदोधि हिरण्यकन्तम् योनीनयो हरिपदम् पितरम् स्वभक्त्या प्रह्लादमर्त्य हरिसम्भवकारणात्मन् श्रीराघवेन्द्र भवतात्तव सुप्रभातम्। सोमान् भजोद्भव समस्तसुराजमौले भूभारसंहरणतोषित कृष्णमूर्ते बाह्लीकराज बहुराज सुधर्मधामन् श्रीराघवेन्द्र भवतात्तव सुप्रभातम्। श्रीकृष्णदेव नृपतिः सकलम् स्वराज्यम् यस्मै स्वमप्यमलयार्पयदात्मभक्त्या श्रीव्यासराज विदुषाम् वरदिव्यमूर्ते श्रीराघवेन्द्र भवतात्तव सुप्रभातम्। श्रीमूलरामपदपङ्कजलोलभृङ्ग श्रीपूर्णबोधमतरम्यसुधाब्धिचन्द्र श्रीगौतमान्वय विभासक भव्य सूर्य श्रीराघवेन्द्र भवतात्तव सुप्रभातम्। श्रीयान् समस्त निगमान् प्रविलोक्य सूक्ष्मे सद्भाट्टसङ्गः विषेगदुवर्यभद्रे श्रीजैविनिर्यमभिपूजयतेति बोधात् श्रीराघवेन्द्र भवतात्तव सुप्रभातम्। स्पष्टार्थकैरनतिविस्तृतसूक्ष्मवाक्यैः सूत्रार्थभासकमवेक्ष्य च तन्त्रदीपम् व्यासो यशोभिरभिपूरयते सदाजम् श्रीराघवेन्द्र भवतात्तव सुप्रभातम्। स्वस्वीयशास्त्रगतमर्थमतोऽधिकम् च दृष्ट्वा यदीयकृतिषु प्रणयाति नम्राः अर्चन्ति पाणिनिमुखाय मगाधबोधाः श्रीराघवेन्द्र भवतात्तव सुप्रभातम्। रम्या सुधा परिमलोल्लसिता चकाशे सच्चन्द्रिकापि शुशुभे विलसत्प्रकाशा टीकाश्चले सुरभितैः स्फुटभावदीपैः श्रीराघवेन्द्र भवतात्तव सुप्रभातम्। रम्यार्थरत्नपरिभूषित सर्वगात्री सर्वाश्रुतिस्वशिरसा सहितेन्दिराजम् आरोप्य रक्षति सदा निगमान्तराज्ये श्रीराघवेन्द्र भवतात्तव सुप्रभातम्। श्रीवेङ्कटार्यवरतिम्मणगोपिकाम्बा दम्पत्यनुत्तम तपःफलवैणिगाग्र्या
दारिद्र्यदुःखभयभञ्जन पुण्यमूर्ते श्रीराघवेन्द्र भवतात्तव सुप्रभातम् आनन्दतीर्थ जगतीर्थ कवीन्द्रतीर्थाः श्रीरामचन्द्र विबुधेन्द्र जयीन्द्र तीर्थाः आशीष्यतम् प्रददति स्पृहयन्धिगस्मै श्रीराघवेन्द्र भवतात्तव सुप्रभातम् वादीन्द्रतीर्थ सुमतीन्द्र मुखास्तुवन्ति कम्बन्दिनो गुरुगुणस्तवनैरुदारैः त्वाम् पश्यताननुगृहाण दयार्द्रदृष्ट्या श्रीराघवेन्द्र भवतात्तव सुप्रभातम् गार्हस्थ्यमुत्तममयाचितलब्धभृत्या कष्टेन योनिरवहोह्यधुनाश्रितान् स्वान् सर्वेष्टलाभपरिपुष्टतनून् करोषि श्रीराघवेन्द्र भवतात्तव